म्हारे पै जमा जुलम ढा दिया। पांच छह शरारती छोर्यां नै गधे के पुंजड़ के पीपा बांध के म्हारी स्टेज कानी भजा दिया। मैं देखण लाग रह्या, जमा साज रह्या, गधा म्हारी स्टेज कानी स्पीड तै भाज रह्या। इतने रोकदा जमा रड़ ग्या, मेरे तै बोलण तै पहलां गधा तळे पड़ ग्या। बड़ के गया भाई, जमा रड़ गी, म्हारी कलाकारणी गांदी गांदी गधे के ऊपरे पड़ गई। पड़ के गई भाई, जमा साज लिया। मैं देखण लाग रह्या, गधा म्हारी कलाकारणी नै लेके भाज लिया। मैं बोल्या, मरणा मंजूर है, जमा नहीं सताण देऊंगा। गधे, मेरा नाम झंडू है, कलाकारणी मैं भी नहीं ले जाण देऊंगा। मन्नै या ए बात कही बै, जमा ललकार दी, मेरा भी नाम झंडू है, मन्नै गधे पै छलांग मार दी। मार के दई बै, जमा सतागी, मेरे में बोझ घणा, गधे की जीभ ए बाहर आगी। आके गई बै, जमा साज लिया, गधा म्हारे तै भी बेशरम, दोनुआं नै लेके भाज लिया। भाज के लिया बै, जमा रड़ ग्या, अंधेरे में दिख्या ही नहीं, गधा भिड़ी ही गाल में बड़ ग्या। बड़ के गया बै, जमा साज लिया, पीपा फड़ फड़ बोले, पाछे कुत्ते लाग लिए। लाग के लिए बै, जमा साज रह्या, पहली बार देख्या गधा 95 की स्पीड तै भाज रह्या। भाज के रह्या, बोली, दुनिया लुटे है, झंडू मन्नै बचा ले, मेरे तो हाथ छूटे हैं। मैं बोल्या, हाथ छोड़ण की जरूरत नहीं, जमा लिपट जा। ये बोली, गधे पै तै पड़ के मर जाएगी, इसकी नाड़ के चिपट जा। मन्नै या ए बात कही बै, जमा जकड़ लिए, कलाकारणी नै डरदी नै गधे के कान पकड़ लिए। पकड़ के लिए बै, जमा साज लिया। गधे नै सोच्या कौन सी आफत आगी और स्पीड तै भाज लिया। भाज के लिया बै, जमा ललकार दी, एक चौड़ी ही खाई आई, गधे नै छलांग मार दी। मार के दई, जमा दड़ ग्या, कलाकारणी का बेरा नहीं, मैं तो उसके मैं पड़ ग्या। पड़ के गया बै, जमा साज लिया, हाय रे कलाकारणी का बेरा नहीं, मैं तो उठ के भाज लिया। भाज के लिया बै, जमा टुलगी। ए तेरी का सपना देखूं था, मेरी तो आँख खुल गई। एक बार जोरदार ताड़ियां। नू बता, पहले खड़ा हो। हाय, खड़्या होण की बात नहीं, अपणा दिल बहला दे। सारी मेरी मेरी पूछेगी कि एक आधी अपणी भी बता दे। देख झंडू, मैं तेरे से बात करूंगी, हाँ। लेकिन तू मुझे अब कुछ बदला बदला सा लग रहा है, क्या दिक्कत है? बदल्या मैं कोनी, बदल तू भी गई, जमा सताण लागी। कैसे? पहलां बेरा नी कौन सी क्रीम यूज करे थी, फेयर एंड लवली लाण लागी। ना झंडू, ऐसी कोई बात नहीं, लेकिन तू भी कैसा हो रहा है? सब घर में ठीक ठाक? हाँ, ठीक की बात ना करे, जमा सतागी। 2 साल का दुख भूल गया जब स्टेज पै आगे तू पागी। अच्छा। हाँ। चल एक बात बता। बोल। आज यहाँ पर प्रोग्राम हो रहा है, तुझे कितनी खुशी है? है, खुशी का कोई ठिकाना नहीं, जमा नहीं सतांदा हूँ। अच्छा। इब तो पीसे गोज में घल जाएंगे, 3 दिन घर आए नहीं जांदा। तेरी लुगाई तन्ने पीटेगी बहुत। आए, पीटण की आदत पड़ रही है, बेशक ललकार लेगी। हाँ। कह लग थप्पड़ यूज करे थी, के बिगड़ा है जे थप्पी मार लेगी। तू पिटेगा घर जाके। कोई बात नहीं। अच्छा। ये तो हिम्मत आला मर्द है, जमा ललकारा करे हैं। हाँ। वो भाग आला आदमी होए जिसके लुगाई मार्या करे है। ये होए भाग वाला। मैं भाग वाला। अच्छा। हाँ, वो के करेगा, जमा नहीं सतांदी। आदमी हुए मर जाए जिसके एक भी नहीं आंदी। अच्छा, नू बता, तेरी कितनी है? हैं? कितनी है? मेरी तो एक है, जमा नाटू हूँ। 35 साल पहलां गलती करी थी, आज लग चक्कर काटू। नहीं काटता रहेगा चक्कर। चल्या, मैं 15-20 किलोमीटर ही चल्या था, मन्नै देख्या एक बस का एक्सीडेंट हो रह्या। मन्नै गाड़ी रुकवाई, गाड़ी रुकवा के मन्नै देखणा चाह्या के बस के नीचे कौन आके मर गया, लेकिन देख नहीं पाया, क्योंकि आदमी बस नै चारों तरफ तै घेरे खड़े थे। मैं भी एक साइड में गया, मन्नै सोच्या, झंडू, उरे भी अपणी कलाकारी दिखा, अर कलाकारी के दम पे देख, बस के नीचे कौण आके मर गया। मैं एक साइड में खड़्या होके जोर जोर तै दुहात्थड़ लाग्या मारण। रे लोगो, रे मेरा एक ए भाई था, माँ का जाया, बस तळै आके मर गया, मन्नै देख लेण द्यो। मेरी बात सुण के पांच सात आदमी मेरे कानी लखाए अर लखा के देख के बोले, "यो तो झंडू है।" उनकी बात सुण के मेरे में और जोश आ गया। मैं और जोर जोर तै लाग्या चिल्लाण, "रे लोगो, रे मेरा एक ए भाई था, माँ का जाया, बस तळै आके मर गया, मन्नै देख लेण द्यो।" पांच सात बूढ़े बस के आगे तै हट गए अर मेरे तै बोले, "आजा झंडू भाई, देख ले।" मैं भी उनकी बात सुण के खुश होके अर भाज्या भाज्या गया। आगे जाके देख्या है, तेरी का गधा मरया पड़्या है। एक बार जोरदार ताड़ियां। और आइए, अब आपके बीच में सुस्त नहीं हूं। लग तो सुस्त नहीं हुई आज। लगता है किसी को? अरे रुक जा, अभी कुछ नहीं हो रहा, जमाना सतावे। रात भतेरी बाकी पड़ी है, इब्बे ताड़ी ना बजावे। झंडू, ताऊ न्यू कह रहा है, 12 बजने वाले, चांद लिकड़ जाएगा, भूखा है ताऊ, व्रत खोलेगा। हम व्रत की बात ना, दिखे जमा सता रहा है। तू एक चांद की बात करे, ताऊ तो कई चांदां कानी लखा रहा है।